सूरत की इस धरा पर दक्षिण गुजरात में उपस्थित होकर मैं भगवान श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी राम जी का चरित्र सुनाने हेतु या उपस्थित हूँ और यजमान परिवार के द्वारा हमारे श्री विलास भाई कांति भाई कॉन्ट्रैक्टर और श्रीमती सिमीबेन नरेंद्र भाई पटेल भीमपौर इनके द्वारा यह आयोजन है भीमपोर गांव में दरिया किनारे वाला हनुमान जीनू मंदिर मोटो मोहल्लो भीमपुर सूरत यहाँ पर इस कथा का आयोजन है और प्रतिदिन इस कथा का जो समय है वो दोपहर तीन से साढ़े छः बजे तक ये कथा होगी और कथा के माध्यम से यहाँ पर मैं भगवान मर्यादा पुरुषोत्तम जी का जो चरित्र है आज समाज के लिए बहुत ही जरूरी है और जिससे समाज में एक चारित्र का निर्माण होगा समाज में समरसता का निर्माण होगा समाज में एक सकारात्मकता आएगी समाज एक दूसरे के प्रति त्याग की भावना रखते हुए एक दूसरे के लिए कुछ करने की कोशिश करेंगे तो ये कथा का भाव रहेगा एक सकारात्मक समाज और समरसता समाज में निर्माण हो जातियों की दीवारें समाज समाज की दीवारें तोड़ते हुए कुछ नीचता की अमीरी गरीबी की सारी दीवारों को तोड़ते हुए हम इंसान हैं और इंसान बनकर एक दूसरे के साथ जीवन को व्यतीत करते रहे जो भगवान श्री राम के चरित्र का संदेश है तो उसको लेके यहाँ हम उपस्थित है और मैं आवाहन करूँगा दक्षिण गुजरात के सभी विस्तार में कि आप सभी इस कथा में पधारे लाभ ले यजमान परिवार की ओर से उसी तरह की व्यवस्था को बनाया गया है तो मैं अपनी ओर से भी निमंत्रण देता हूँ कि आप सब पधारे और इस कथा का आप सब लोग लाभ ले आज से दस तारीख से यह कथा शुरू होगी जो निरंतर सोलह तारीख तक ये इस कथा का आयोजन रहेगा तो मेरी ओर से भी आप सबको निमंत्रण भेजता खास क्या उद्देश्य उद्देश्य है है कथा का मुख्य समाज को जोड़ना समाज में समरसता को स्थापित करना एक दूसरे के साथ खड़ा करना आज हमारे वैदिक हिंदू सनातन धर्म में जो अलग शक्तियां है जो समाज समाज जातियों में हिंदुओं को तोड़ने के लिए काम करती है और भगवान श्री राम के चरित्र के आधार से जैसे भगवान श्री राम माँ शबरी के झोपड़ी में गए थे केवट को उन्होंने अपने गले से लगाया तो जो जनजाति समाज के लोग थे वहां भी गए उनको गले से लगाया अपनापन दिखाया तो मैं भी आज भगवान श्री राम के चरित्र को लेकर उपस्थित हूँ कि इस कथा के माध्यम से आए हम भी एक दूसरे के साथ जुड़े और ये जो दीवारें हम एक दूसरे के बीच में खड़ी करने की कोशिश हो रही है उन दीवारों को तोड़ हम सब हिंदू बनकर एक साथ में संगठित होकर इस देश को आगे ले जाने की कोशिश करें मामले से जनार्दन हरिजी बात करी महेंद्र भाई बात करी कि कथा नयोजन शाटे तो कथा नु आयोजन समाज ने जोड़ू समाज ने संस्कारित बनवा સમાજની અંદર જે વ્યસન કે કોઈ બધી હોય એ બધીમાંથી મુક્ત કરવાનું છે અને કદાચ સમાજની જે રૂઢિઓ કે જે અમુક પરંપરા છે કે જે હવે આધુનિક સમયમાં એ પરંપરા અનુકૂળ થાય એવી નથી એ બી પરંપરાને ત્યાગી અને સમાજને સ્વચ્છ અને સુંદર બનાવીએ સારા વિચારો સમાજમાં જાય અને આધ્યાત્મિક આ દેશ છે તો આધ્યાત્મિકતા લોકોના હૃદય સુધી પહોંચે રામ લોકોના હૃદય સુધી પહોંચે રામનું જીવન લોકોના વ્યવહારમાં આવે એના માટે આ કથાનું આયોજન છે વિસ્તૃતમાં તો મામલેશ્વર જનાર્દન મારે જે જણાવ્યું કે અત્યારે વર્તમાન સમયમાં યુવાનોમાં જે કંઈક દૂષણો આવી ગયા છે એ આ પેઢીમાં આવ્યા છે તો એને સમજથી જ્ઞાનથી એને સમજાવીને એનાથી મુક્ત કરવાના છે વ્યસન સમાજ માટે બરબાદીનું કારણ છે તો વ્યસનમાંથી મુક્ત થઈએ ખોટી ફેશનમાંથી મુક્ત થઈએ અને ખોટા રિવાજોમાંથી મુક્ત થઈએ એના માટે આ કથાનું આયોજન છે બહુ સુંદર આયોજન અહીંયા થયું છે અને સાત દિવસની અંદર ભગવાન રામ અને ભગવાનનો જે પરિવાર છે એમાંથી ઘણું બધું શીખવાનું છે અને એ સમાજમાં થોડું ઘણું પણ જો વિચારીને સમાજ આગળ વધશે તો મારું ચોક્કસ માનવું છે કે સમાજની અંદર ધાર્મિકતાની અસર સારી થશે અને સમાજ સારો સંસ્કારી બનશે યુવાનો અંદર નવ આવશે અને સમાજમાં ઘણું બધું પરિવર્તન આવશે જે પરિવર્તન સમાજને સંસ્કારી બનાવશે